أعوذ بالله من الشيطان الرجيم मां पनाह घुरां थो अल्लाह पाक जी शैतान मरदूद खां। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले साण जेको वॾो मेहरबान ऐं रहम कंदड़ आहे। ألف لام را تلك آيات الكتاب المبين अलिफ लाम रा ही उन किताब जूं आयतूं आहिनि जेको पंहिंजो मतिलबु खोले बयान कंदड़ आहे। إنا أنزلناه قرآنا عربيا لعلكم تعقلون असां इन खे नाज़िल कयो आहे क़ुरान बणाए अरबी ज़बान में त जीअं तव्हां इन खे चङी तरह समझी सघो। نحن نقص عليك أحسن القصص بما أوحينا إليك هذا القرآن وإن كنت من قبله لمن الغافلين ऐं नबी असां हिन क़ुरान खे तोॾां वही करे तमामु सुहिणे अंदाज़ में वाक़िया ऐं हक़ीक़तूं तोखे बयान करे ॿुधायूं था, न त इन खां अॻु त तूं बिल्कुलु ई अणॼाण हुए। إذ قال يوسف لأبيه يا أبت إني رأيت 11 كوكبا والشمس والقمر رأيتهم لي ساجدين इहा उन वक़्त जी ॻाल्हि आहे जॾहिं यूसुफ पंहिंजे पीउ खे चयो त अबा मूं ख़्वाब लधो आहे त 11 तारा ऐं सिज ऐं चंड आहिनि ऐं उहे मूंखे सजदो करे रहिया आहिनि। قال يا بني لا تقصص رؤياك على إخوتك فيكيدوا لك كيدا إن الشيطان للإنسان عدو مبين जवाब में पिणस चयुसि त पुटड़ा पंहिंजो इहो ख़्वाब पंहिंजनि भाउरनि खे न ॿुधाइजां, न त हू तुंहिंजे ख़िलाफ़ सटूं सटींदा। हक़ीक़त इहा आहे त शैतान इंसान जो खुलियो खुलायो दुश्मन आहे। وكذلك يجتبيك ربك ويعلمك من تأويل الأحاديث ويتم نعمته عليك وعلى آل يعقوب كما أتمها على أبويك من قبل إبراهيم وإسحاق إن ربك عليم حكيم ऐं ईअं ई थींदो तुंहिंजो रब तोखे चूंडे वठंदो ऐं तोखे ॻाल्हियुनि जे तह ताईं पहुचण जो इल्मु ॾींदो ऐं तोते ऐं याकूब जे औलाद ते पंहिंजी नेमत अहिड़ीअ तरह मुकमल कंदो जहिड़ी रीत हिन खां अॻु हू तुंहिंजे वॾनि इब्राहिम ऐं इसहाक ते करे चुको आहे। बेशक तुंहिंजो रब ॼाणंदड़ वॾो दानाव आहे। لقد كان في يوسف وإخوته آيات للسائلين हक़ीक़त में यूसुफ ऐं संदसि भाउरनि जे किस्से में उन्हनि पुछंदड़नि लाइ वॾियूं निशानियूं आहिनि। إذ قالوا ليوسف وأخوه أحب إلى أبينا منا ونحن عصبة إن أبانا لفي ضلال مبين इहो किस्सो हीअं आहे त संदसि भाउरनि पाण में चयो त यूसुफ ऐं भाणस ॿई असांजे पीउ खे असां खां वधीक प्यारा आहिनि, हालांकि असां त हिकिड़ो सॼो जथो आहियूं। सची ॻाल्हि इहा आहे त अबो बिल्कुलु भटकी वियो आहे। اقتلوا يوسف أو اطرحوه أرضا يخل لكم وجه أبيكم
يخل لكم وجه أبيكم وتكونوا من بعده قوما صالحين यूसुफ खे क़त्ल करियो या किथे उछलाए अचोसि तां त तव्हांजे पीउ जो रुख पोइ फ़क़ति तव्हां ॾांहुं थी पवे ईअं करे पोइ खणी नेक थी रहिजो قال قائل منهم لا تقتلوا يوسف وألقوه في غيابة الجب يلتقطه بعض السيارة إن كنتم فاعلين उन ते मंझाउनि हिकिड़े चयो त यूसुफ खे क़त्ल न करियो जेकॾहिं कुझु करणो अथव त उनखे फिटल खूह जे तरे में उछलियो त को ईंदड़ वेंदड़ काफ़िलो कढी खणी वेंदो قالوا يا أبانا ما لك لا تأمنا على يوسف وإنا له لناصحون أرسله معنا غدا يرتع ويلعب وإنا له لحافظون इहा रिथ रिथे उन्हनि वञी पंहिंजे पीउ खे चयो त अबा छो भला तूं यूसुफ जे बारे में असां ते एतबार नथो करीं हालांकि असां त संदसि सचा ख़ैरख़्वाह आहियूं सुभाणे असां सां मोकल ॾींसि त कुझु खाईंदो पीअंदो बि ऐं खेॾी कुॾी बि वठंदो असां संदसि हिफ़ाज़त लाइ मौजूद आहियूं قال إني ليحزنني أن تذهبوا به وأخاف أن يأكله الذئب وأنتم عنه غافلون पीउ चयो तव्हांजो उनखे वठी वञण मुंहिंजे दिलि खे झोरे थो विझे ऐं मूंखे भउ थो थिए त मतां बघड़ न खाई वञेसि ऐं उन महिल तव्हांजो उन ॾे ध्यानु न हुजे قالوا لئن أكله الذئب ونحن عصبة إنا إذا لخاسرون उन्हनि जवाब ॾिनो जेकॾहिं असांजे हूंदे खेसि बघड़ खाधो जॾहिं जो असां चङो जथो आहियूं त पोइ त असां कंहिं न कम जा थियासूं فلما ذهبوا به وأجمعوا أن يجعلوه في غيابة الجب وأوحينا إليه لتنبئنهم بأمرهم هذا وهم لا يشعرون ईअं जॾहिं हू खेसि वठी विया ऐं सभिनी गॾिजी तइ कयो त खेसि फिटल खूह जे तरे में फिटो कनि त वरी असां यूसुफ ॾे वही कयो त को वक़्तु ईंदो जॾहिं तूं उन्हनि खे इहा हरकत ॼाणाईंदे उहे पंहिंजे कम जे नतीजे खां बेख़बर आहिनि أباهم عشاء يبكون قالوا يا أبانا إنا ذهبنا نستبق وتركنا يوسف عند متاعنا فأكله الذئب وما أنت بمؤمن لنا ولو كنا صادقين रात जो हू रोंदा पंहिंजे पीउ वटि आया ऐं चयाऊं अबा असां डोड़ पुॼाइण में लॻी वियासूं ऐं यूसुफ खे पंहिंजे सामान वटि छॾियोसीं त एतिरे में बघड़ खेसि खाई वियो तूं त असांजी ॻाल्हि ते यकीन न कंदे तोड़े जो असां सचा हुजूं وجاءوا على قميصه بدم كذب قال بل سولت لكم أنفسكم أمرا فصبر جميل والله المستعان على ما تصفون ऐं हू यूसुफ जी कमीज़ ते कूड़ो रतु लॻाए खणी आया हुआ
इहो ॿुधी संदन पीउ चयो, असुल ॻाल्हि इहा आहे त तव्हांजे नफ़्सनि तव्हां लाइ हिक वॾे कम खे सवलो बणाए छॾियो। हाणे बस सब्र करणु ई चङो आहे। जेका ॻाल्हि पिया था ठाहियो तंहिं ते उहो अल्लाह ई आहे जंहिंखां मदद वठणी आहे। وجاءت سيارة فأرسلوا واردهم فأدلى دلوه قال يا بشرى هذا غلام وأسروه بضاعة والله عليم بما يعملون। होॾां हिकु काफ़िलो अची निकितो ऐं उन्हनि पंहिंजे पाणी भरींदड़ खे पाणी आणण लाइ मोकिलियो। पाणी भरींदड़ जो खूह में पंहिंजो ॾोल विधो त वठी रड़ कयाईं, मुबारक हुजेव, हिते त हिकिड़ो छोकिरो आहे। उन्हनि माण्हुनि उनखे वापार जो माल समझी खणी सांढियो। हालांकि जेकी कुझु हू करे रहिया हुआ अल्लाह उनखां बाख़बर हो। وشروه بثمن بخس دراهم معدودة وكانوا فيه من الزاهدين। नेठ उन्हनि तमामु थोरड़ी क़ीमत ते किन थोरड़नि दिरहमनि जे एवज़ खेसि विकिणी छॾियो जो हू उन जी क़ीमत जे मामले में घणे जी लालच वारा न हुआ। وقال الذي اشتراه من مصر لامرأته أكرمي مثواه عسى أن ينفعنا أو نتخذه ولدا وكذلك مكنا ليوسف في الأرض ولنعلمه من تأويل الأحاديث والله غالب على أمره ولكن أكثر الناس لا يعلمون। मिस्र जे जंहिं शख़्स खेसि ख़रीद कयो उन पंहिंजी ज़ाल खे चयो त हिन खे मिड़ई मान सां रखजांइ जो थी सघे थो त हीउ असां लाइ काराइतो साबित थिए या असां हिन खे पुटेलो बणायूं। अहिड़ी रीति असां यूसुफ लाइ इन जे सरज़मीन में पेर खोलण जी वाट कढी ऐं खेसि मामलनि जे सम्झ जी तालीम ॾियण जो बंदोबस्तु कयो। अल्लाह पंहिंजो कमु पूरो करे रहंदो आहे पर अक्सर माण्हू नथा ॼाणनि। ولما بلغ أشده آتيناه حكما وعلما وكذلك نجزي المحسنين। पोइ जॾहिं हू फूह जवानीअ खे रसियो त असां खेसि फ़ैसिले करण जी सलाहियत ऐं इल्म अता कयो। अहिड़ीअ तरह असां नेक माण्हुनि खे अजूरा ॾींदा आहियूं। وراودته التي هو في بيتها عن نفسه وغلقت الأبواب وقالت هيت لك قال معاذ الله إنه ربي أحسن مثواي إنه لا يفلح الظالمون ولقد همت به وهم بها لولا أن رأى برهان ربه كذلك لنصرف عنه السوء والفحشاء إنه من عبادنا المخلصين। जंहिं औरत जे घर में हू हो उहा खेसि हिरखाइण लॻी ऐं हिकु ॾींहुं दरवाज़ा बंदि करे चयाईंसि त हेॾां अचु। यूसुफ चयसि अल्लाह जी पनाह, मुंहिंजे मालिक त मूंखे निहायत सुठे अंदाज़ में रखियो। अहिड़ा ज़ालिम त कॾहिं बि छोटकारो न लहंदा आहिनि। हूअ ॾांहुं वधी ऐं यूसुफ बि उन ॾांहुं वधे हा जेकॾहिं पंहिंजे रब जो दलील न ॾिसी वठे हा। इहो इन करे थियो त जीअं असां खांसि बदी ऐं बेहयाईअ खे दूर करे छॾियूं। दर हक़ीक़त हू असांजे चूंडियल ॿारनि मां हो।
واستبق الباب وقدت قميصه من دبر وألف يا سيدها لدى الباب قالت ما جزاء من أراد بأهلك سوءا إلا أن يسجن أو عذاب أليم नेठ यूसुफ ऐं हूअ हिक ॿिए जे पोयां वठी दर ॾांहुं भॻा ऐं हुन पुठीअ खां यूसुफ जी कमीज़ फाड़े छॾी। दरवाज़े वटि ॿिन्ही संदसि मुड़ुस खे मौजूदु ॾिठो। उनखे ॾिसंदे औरत चवण लॻी, कहिड़ी सज़ा आहे इन ई शख़्स लाइ जेको तुंहिंजे घर वारीअ ते बुरी नियत रखे। ॿी कहिड़ी सवाइ हिन जे जो इनखे क़ैद कयो वञे या इनखे सख़्त सज़ा ॾिनी वञे। قال هي راودتني عن نفسي وشهد شاهد من أهلها إن كان قميصه قد من قبل فصدقت وهو من الكاذبين। यूसुफ चयो, इहा ई मूंखे हवस पूरी करण लाइ वरगलाइण जी कोशिश करे रही हुई। इन ई औरत जे पंहिंजे कुटुंब जे हिकु शख़्स शाहिदी पेश कई त जेकॾहिं यूसुफ जे कमीस अॻ खां फाटल आहे त औरत सची आहे ऐं हू कूड़ो आहे। وَإِن كَانَ قَمِيصُهُ قُدَّ مِن دُبُرٍ فَكَذَبَتْ وَهُوَ مِنَ الصَّادِقِينَ। ऐं जे हुन जी कमीज़ पुठ खां फाटल आहे त औरत कूड़ी आहे ऐं हीउ सचो आहे। فَلَمَّا رَأَى قَمِيصَهُ قُدَّ مِن دُبُرٍ قَالَ إِنَّهُ مِن كَيْدِكُنَّ إِنَّ كَيْدَكُنَّ عَظِيمٌ يُوسُفُ أَعْرِضْ عَنْ هَذَا واستغفري لذنبك إنك كنت من الخاطئين। पोइ जॾहिं मुड़ुस ॾिठो त यूसुफ जी कमीज़ पुठ खां फाटल आहे त चयाईं त इहे तव्हां ज़ालुनि जा मकर आहिनि ऐं सचपच त तव्हां ज़ालुनि जा मकर ॾाढा ख़तरनाक आहिनि। यूसुफ, तूं इन ई मामले खे टारे छॾ ऐं औरत तूं पंहिंजे कसूर जी माफ़ी वठ। हक़ीक़त में ॾोह तुंहिंजो ई हो। وقال نسوة في المدينة امرأة العزيز تراود فتاها عن نفسه قد شغفها حبا إنا لنراها في ضلال مبين। शहर जूं ज़ालूं पाण में चौपचो करण लॻियूं त अज़ीज़ जी घरवारी पंहिंजे नौजवान ॿान्हे खे वरगलाइण जे कढ आहे। मुहबत सफ़ा मस्त करे छॾियो अथसि। असांजे ख़्याल में त इहा पधरी गुमराहीअ में आहे। فلما سمعت بمكرهن أرسلت إليهن وأعتدت لهن متكئا وآتت كل واحدة منهن سكينا وقالت اخرج عليهن فلما رأينه أكبرنه وقطعن أيديهن وقلن حاش لله ما هذا بشرا إن هذا إلا ملك كريم। हुन जॾहिं संदन इहे मकारी वारियूं ॻाल्हियूं ॿुधियूं त खेनि घुराए वरिताईं ऐं उन्हनि लाइ तूल विहाणनि जी निशस्त तयारु करायाईं ऐं दावत में हर हिक खे हिक हिक छुरी ॾिनाई। यूसुफ खे इशारो कयाईं त उन्हनि जे साम्हूं निकिरी अच। जॾहिं उन्हनि औरतुनि जी निगाह मथसि पई त होश विञाए वेठियूं ऐं पंहिंजा हथ कपे विधाऊं ऐं बेअख्तियार थी चवण लॻियूं त उणायुनि खां पाक त अल्लाह आहे, बाक़ी हीउ शख़्स इंसान नाहे, ही त को सबाझड़ो मलाइक आहे। قالت فذلكن
الذي لمتنني فيه ولقد راودته عن نفسه فاستعصم ولئن لم يفعل ما آمره ليسجنن وليكونن من الصاغرين अज़ीज़ जी ज़ाल चयुनि ॾिठव इहो अथव उहो शख़्स जंहिं जे बारे में मूंखे पे महिना ॾिनव बराबरि मूं हिन खे वरगराइण जी कोशिश कई हुई पर इहो पाण बचाए वियो जेकॾहिं मुंहिंजो चयो न मञींदो त क़ैद में पवंदो ऐं ख़्वार ख़राब थींदो قال رب السجن أحب إلي مما يدعونني إليه وإلا تصرف عني كيدهن أصب إليهن وأكن من الجاهلين यूसुफ चयो ऐं मुंहिंजा रब क़ैद मूंखे मंज़ूर आहे इन ॻाल्हि खां जो मां इहो कमु करियां जंहिं ॾांहुं मूंखे छिकीन पिया ऐं जेकॾहिं तो संदन चालबाज़ियूं मूंखां परे न कयूं त मां त संदन ॼार में फासी पवंदुसि ऐं जाहिलनि में शामिल थी वेंदुसि فاستجاب له ربه فصرف عنه كيدهم إنه هو السميع العليم पोइ संदसि रब दुआ क़बूल कई ऐं उन्हनि औरतुनि जूं चालबाज़ियूं खांसि परे करे छॾियाईं बेशक उहो ई आहे जेको सभिनी जी ॿुधे थो ऐं सभु कुझु ॼाणे थो ثم بدا لهم من بعد ما رأوا الآيات ليسجننه حتى حين पोइ उन्हनि माण्हुनि खे इहो ख़्यालु आयो त हिक मुदत लाइ खेसि क़ैद में रखनि तोणे जो हू चिटियूं निशानियूं ॾिसी बि चुका हुआ ودخل معه السجن فتيان قال أحدهما إني أراني أعصر خمرا وقال الآخر إني أراني أحمل فوق رأسي خبزا تأكل الطير منه نبئنا بتأويله إنا نراك من المحسنين क़ैद खाने में ॿ ॿिया जवान साणस गॾु दाख़िल थिया हिकु ॾींहुं उन्हनि मां हिकिड़े चयो मां ख़्वाब लधो आहे त मां शराब थो निपूड़े कढां ॿिए चयो त मां ख़्वाब में ॾिठो आहे त मुंहिंजे मथे ते मानियूं रखियूं आहिनि ऐं पखी उन्हनि खे खाई रहिया आहिनि ॿिन्ही चयो असांखे इन्हनि जो ताबीर ॿुधाए असीं ॾिसूं पिया त तूं ॾाढो नेक माण्हू आहीं قال لا يأتيكما طعام ترزقانه إلا نبأتكما بتأويله قبل أن يأتيكما ذلكما مما علمني ربي إني تركت ملة قوم لا يؤمنون بالله وهم بالآخرة هم كافرون واتبعت ملة آبائي إبراهيم وإسحاق ويعقوب ما كان لنا أن نشرك بالله من شيء ذلك من فضل الله علينا وعلى الناس ولكن أكثر الناس لا يشكرون यूसुफ चयुनि हिते जेका मानी तव्हांखे मिलंदी आहे उन जे अचण खां अॻे ई मां तव्हांखे इन्हनि ख़्वाबनि जो ताबीर ॿुधाईंदुसि इहो इल्मु
उन्हनि इल्मनि मंझां आहे जेकी मुंहिंजे रब मूंखे अता कया आहिनि। ॻाल्हि इहा आहे त मां उन्हनि माण्हुनि जो दीन छॾियो जेकी अल्लाह ते ईमान नथा आणीनि ऐं आख़िरत जो इनकार कनि था। मूं पंहिंजनि अबनि ॾाॾनि इब्राहिम, इसहाक ऐं याकूब जो दीन अख़्तियार कयो आहे। असांखे नथो जुगाए त अल्लाह सां कंहिंखे शरीक करियूं। हक़ीक़त में इहो त अल्लाह जो फज़ल आहे असां ते बि ऐं सभिनी इंसाननि ते बि, पर घणा माण्हू शुक्र नथा कनि। يا صاحبي السجن أأرباب متفرقون خير أم الله الواحد القهار ما تعبدون من دونه إلا أسماء سميتموها أنتم وآباؤكم ما أنزل الله بها من سلطان إن الحكم إلا لله أمر ألا تعبدوا إلا إياه ذلك الدين القيم ولكن أكثر الناس لا يعلمون। ऐं जेल जा साथियो, तव्हां पाण ई सोचियो त घणा धार धार रब सुठा या उहो हिकु अल्लाह जो सभिनी ते ग़ालिब आहे। उनखे छॾे तव्हां जिन जी बंदगी करियो पिया उहे उन्हीअ खां सवाइ ॿियो कुझु बि नाहिनि त रुगो के नाला आहिनि जेकी तव्हां ऐं तव्हांजे अबनि ॾाॾनि रखिया आहिनि। अल्लाह उन्हनि लाइ का बि सनद नाज़िल न कई आहे। हुकुम हलाइण जो अख़्तियार अल्लाह खां सवाइ ॿिए कंहिंखे बि नाहे। उन जो हुकुम आहे त संदसि ज़ात खां सवाइ तव्हां ॿिए कंहिंजी बि बंदगी न करियो। इहो ई ज़िंदगी गुज़ारण जो सिधो रस्तो आहे, पर घणा माण्हू नथा ॼाणनि। يا صاحبي السجن أما أحدكما فيسقي ربه خمرا وأما الآخر فيصلب فتأكل الطير من رأسه قضي الأمر الذي فيه تستفتيان। ऐं क़ैदी साथियो, तव्हांजे ख्वाबनि जो ताबीर ही आहे त तव्हां मां हिकिड़ो त पंहिंजे धणीअ खे शराब पियारींदो, बाक़ी रहियो ॿियो सो उनखे फांसी ॾिनी वेंदी ऐं पखी उन जो मेजालो पटे खाईंदा। फ़ैसिलो थी वियो आहे उन ॻाल्हि जो जेका तव्हां पुछी आहे। وقال للذي ظن أنه ناج منهما اذكرني عند ربك فأنساه الشيطان ذكر ربه فلبث في السجن بضع سنين। पोइ उन्हनि मां जंहिंजे बारे में ख़्याल हो त हू छुटी वेंदो, तंहिंखे यूसुफ चयो त पंहिंजे धणीअ सां मुंहिंजी ॻाल्हि कजांइ। शैतान खेसि ग़फ़लत में विधो जो हुन खां पंहिंजे धणीअ सां हुन जी ॻाल्हि करणु विसरी वई ऐं यूसुफ केतिरा ई साल क़ैद खाने में पियो रहियो। وقال الملك إني أرى 7 بقرات سمان يأكلهن 7 عجاف و7 سنبلات خضر وأخر يابسات يا أيها الملأ أفتوني في رؤياي إن كنتم للرؤيا تعبرون। हिकु ॾींहुं बादशाह चयो, मां ख़्वाब लधो आहे त 7 मतारियूं ॻऊं आहिनि जिन खे 7 डुबरियूं ॻऊं खाई रहियूं आहिनि ऐं अन्न जा 7 संग सावा आहिनि ऐं ॿिया 7 वरी सुकल। ऐं दरबार वारो, मूंखे उन ख़्वाब जो ताबीर करे ॿुधायो जेकॾहिं तव्हां ख़्वाबनि जो मतिलबु कढी सघो था। قالوا
أضغاث أحلام وما نحن بتأويل الأحلام بعالمين उन्हनि चयो इहे त परेशान ख़्वाबनि जूं ॻाल्हियूं आहिनि असां अहिड़नि ख़्वाबनि जो मतिलबु ॼाणंदड़ न आहियूं وقال الذي نجا منهما وادكر بعد أمة أنا أنبئكم بتأويله فأرسلون उन्हनि ॿिनि क़ैदियुनि मां जेको छुटी वियो हो ऐं वॾे अरसे खां पोइ उन वक़्तु ॻाल्हि यादि आयसि तंहिं चयो मां थो तव्हांखे इन जो ताबीर ॿुधायां मूंखे थोरो क़ैद खाने में यूसुफ वटि मोकिलियो يوسف أيها الصديق أفتنا في 7 بقرات سمان يأكلهن 7 عجاف و7 سنبلات خضر وأخر يابسات لعلي أرجع إلى الناس لعلهم يعلمون हुन वञी चयो ऐ यूसुफ सचार मूंखे हिन ख़्वाब जो मतिलबु त ॿुधाए त 7 मतारियूं गऊं आहिनि जिन खे 7 डुबरियूं गऊं खाई रहियूं आहिनि ऐं 7 सावा संग आहिनि ऐं 7 सुका त मां उन्हनि वटि वापसि वञा त मन खेनि मालूम थी वञे قال تزرعون 7 سنين دأبا فما حصدتم فذروه في سنبله إلا قليلا مما تأكلون ثم يأتي من بعد ذلك 7 شداد يأكلن ما قدمتم لهن إلا قليلا مما تحصنون यूसुफ चयो 7 साल सांधाए तव्हां पोख कंदव इन अरसे में जेको फसल तव्हां लुणो उन मां बस को थोरो हिस्सो जेको खाइण लाइ घुर्जेव कढी बाक़ी सारो अन्न संगन में ई रहण ॾियो पोइ 7 साल ॾाढा सख़्त ईंदा इन ई अरसे में उहो सभु अनाज खाइजी वेंदो जेको तव्हां उन ई वक़्त लाइ गॾु करे रखियो हूंदो बाक़ी वञी उहो रहंदो जेको तव्हां ख़ासि तरह सांढे रखियो आहे ثم يأتي من بعد ذلك عام فيه يغاث الناس وفيه يعصرون इन खां पोइ वरी 1 साल अहिड़ो ईंदो जंहिंमें रहमत जी बरसात जी शक्ल में माण्हुनि जूं दाहूं क़बूलियूं वेंदियूं ऐं हू रस निपूड़ींदा وقال الملك ائتوني به فلما جاءه الرسول قال ارجع إلى ربك فاسأله ما بال النسوة اللاتي قطعن أيديهن إن ربي بكيدهن عليم बादशाह चयो इन खे मूं वटि आणियो पोइ जॾहिं न्यापे वारो वटसि पहुतो उनखे चयाईं त पंहिंजे धणीअ ॾे मोटी वञ ऐं पुछीसि त उन्हनि औरतुनि जो छा मामिलो हो जिन पंहिंजा हथ कपे विधा हुआ मुंहिंजो रब त उन्हनि जी मकारीअ खां वाक़िफ़ आहे قال ما خطبكن إذ راوتن يوسف عن نفسه قلن حاش لله ما علمنا عليه من سوء قالت امرأة العزيز الآن حصحص الحق أنا راودته عن نفسه وإنه لمن الصادقين तंहिं ते बादशाह औरतुनि खां पुछा कई त तव्हां छा महसूस कयो हो जॾहिं तव्हां यूसुफ खे वरगलाइण जी कोशिश कई हुई सभिनी ईअं चयो त बेऐब अल्लाह आहे असां त मंझसि बदीअ जो को ज़रो बि न ॾिठो
अज़ीज़ जी ज़ाल चवण लॻी, हाणे त सची ॻाल्हि खुली पई आहे त इहा मां हुअसि जंहिं हुन खे थेड़ण जी कोशिश कई हुई। बेशक हू बिल्कुलु सचो आहे। ذلك ليعلم أني لم أخنه بالغيب وأن الله لا يهدي كيد الخائنين। यूसुफ चयो, उन मां मुंहिंजो मक़सदु इहो हो ख़बर पए त मां पर पुठ साणस का ख़यानत न कई हुई ऐं जेकी ख़यानत कंदड़ हूंदा आहिनि अल्लाह उन्हनि जे हलायल हीलनि खे हलण न ॾींदो आहे। وما أبرئ نفسي إن النفس لأمارة بالسوء إلا ما رحم ربي إن ربي غفور رحيم। मां को पाण खे ख़ताउनि खां ख़ाली नथो चवां, नफ़्स त मिड़ो ई बुराईअ लाइ उभारींदो आहे, सवाइ उन जे जंहिं ते मुंहिंजे रब जी रहमत थिए। बेशक मुंहिंजो रब ॾाढो बख़्शणहार ऐं बाझारो आहे। وقال الملك ائتوني به أستخلصه لنفسي فلما كلمه قال إنك اليوم لدينا مكين أمين। बादशाह चयो, उन खे मूं वटि वठी अचो त जीअं मां खेसि ख़ासि तरह पंहिंजे कम लाइ मुक़ररु करियां। पोइ जॾहिं यूसुफ साणस गुफ़्तगू कई त हुन चयो, हाणे तूं असां वटि वॾे मर्तबे वारो आहीं ऐं तुंहिंजी अमानतदारीअ ते पूरो पूरो एतबार आहे। قال اجعلني على خزائن الأرض إني حفيظ عليم। यूसुफ चयो, मुल्क जा खज़ाना मुंहिंजे हवाले करे छॾ, मां हिफ़ाज़त बि करे ॼाणा ऐं इल्म वारो बि आहियां। وكذلك مكنا ليوسف في الأرض يتبوأ منها حيث يشاء نصيب برحمتنا من نشاء ولا نضيع أجر المحسنين। अहिड़ीअ तरह असां इन सरज़मीन में यूसुफ लाइ इक़्तिदार जो रस्तो खोलियो। हुनखे अख़्तियार हो त जिते वणेसि उते पंहिंजी जॻह बणाए। असां पंहिंजी रहमत सां जंहिंखे बि घुरूं नवाज़े छॾींदा आहियूं ऐं नेक माण्हुनि जो अजूरो हरगिज़ न विञाईंदा आहियूं। ولأجر الآخرة خير للذين آمنوا وكانوا يتقون। ऐं आख़िरत जो अजर उन्हनि माण्हुनि लाइ त अञा बि भलो आहे जिन ईमान आंदो ऐं अल्लाह खां टिजंदे गुज़ारियऊं। وجاء إخوة يوسف فدخلوا عليه فعرفهم وهم له منكرون। यूसुफ जा भावर मिस्र आया ऐं अची वटिसि हाज़िर थिया। हुन खेनि सुञाणे वरितो पर हू खांसि अणॼाण हुआ। ولما جهزهم بجهازهم قال ائتوني بأخ لكم من أبيكم ألا ترون أني أوفي الكيل وأنا خير المنزلين। पोइ जॾहिं हुन संदन सामान तयारु करायो त हलंदे वक़्तु खेनि चयाईं त पंहिंजे पीउ ते भाउ खे मूं वटि आणिजो। ॾिसो नथा त मां कीअं थो मान भरे ॾियां ऐं कहिड़ो न सुठो महिमान नवाज़ आहियां। فإن لم تأتوني به فلا كيل لكم عندي ولا تقربون। जेकॾहिं तव्हां उनखे न आणींदव त पोइ मूं वटि तव्हां लाइ को बि अनाज कोन्हे, मुंहिंजे वेझो ई न अचिजो। قالوا سنراود عنه أباه وإنا لفاعلون। उन्हनि चयो, असां कोशिश कंदासूं त पीउ खेसि मोकिलण ते राज़ी थी पवे ऐं इहो कमु असां ज़रूर कंदासूं। وقال لفتيانه جعلوا بضاعتهم في
لعلهم يعرفونها إذا انقلبوا إلى أهلهم لعلهم يرجعون. यूसुफ पंहिंजे ग़ुलामनि खे चयो त अनाज जे एवज़ उन्हनि जेको माल ॾिनो आहे इहो लिकाए वराए संदन ॿोरनि में रखी छॾियो, उमीद त घर वापसि पहुची इहो सुञाणंदा ऐं पोइ उमीद आहे त मोटी ईंदा. فلما رجعوا إلى أبيهم قالوا يا أبانا منع منا الكيل فأرسل معنا أخانا نكتل وإنا له لحافظون. जॾहिं हू पंहिंजे पीउ वटि वापसि पहुता त चयाऊं, अब्बा अॻिते लाइ असांखे अनाज ॾियण खां इनकार कयो वियो आहे, तंहिं करे असांजे भाउ खे असां सां मोकल ॾे त असां अन्न वठी अचूं ऐं असां उन जी हिफ़ाज़त जा ज़िम्मेवार आहियूं. قال هل آمنكم عليه إلا كما أمنتكم على أخيه من قبل فالله خير حافظا وهو أرحم الراحمين. पीउ जवाब में चयुनि, छा मां हिन जे मामले में बि तव्हां ते ईअं एतबार करियां जीअं अॻे संदसि भाउ जे मामले में कयो हो. अल्लाह जी हिफ़ाज़त करण जे लिहाज़ खां सभिनी खां भलो आहे ऐं हू सभिनी रहम कंदड़नि खां वधीक रहम कंदड़ आहे. ولما فتحوا متاعهم وجدوا بضاعتهم ردت إليهم قالوا يا أبانا ما نبغي هذه بضاعتنا ردت إلينا ونمير أهلنا ونحفظ أخانا ونزداد كيل بعير ذلك كيل يسير. पोइ जॾहिं उन्हनि पंहिंजो सामान खोलियो त ॾिठाऊं त संदन माल बि खेनि मोटाए ॾिनो वियो आहे. इहो ॾिसी चवण लॻा त ऐं अब्बा असांखे ॿियो छा खपे, ॾिस त असांजो माल बि असांखे मोटाए ॾिनो वियो आहे. हाणे त असां वेंदासूं ऐं पंहिंजे ॿारनि बचनि लाइ अन्न वठी ईंदासूं ऐं पंहिंजे भाउ जी बि हिफ़ाज़त कंदासूं ऐं अन्न जो हिकु वधीक उठ बाणींदासूं ऐं एतिरो वधीक अन्न मिलणु तमामु सवलो आहे. قال لن أرسله معكم حتى تؤتون موثقا من الله لتأتونني به إلا أن يحاط بكم فلما آتوه موثقهم قال الله على ما نقول وكيل. संदन पीउ चयो, मां उनखे तव्हां सां तेसी ताईं न छॾींदुसि जेसी ताईं तव्हां अल्लाह जो अहद ॾेई मूंसां वाइदो न कयो त उनखे ज़रूर मूं वटि मोटाए आणींदो, सवाइ उन हालत जे जो तव्हां ई कंहिं पकड़ में अची वञो. जॾहिं हुननि साणसि पको वाइदो कयो त हुन चयुनि, ॾिसो असांजे उन वाइदे ते अल्लाह ज़ामिन आहे. وقال يا بني لا تدخلوا من باب واحد وادخلوا من أبواب متفرقة وما أغني عنكم من الله من شيء إن الحكم إلا لله عليه توكلت وعليه فليتوكل المتوكلون. पोइ हुन चयनि, पुटड़ो हिक ई दरवाज़े मां अंदरि न घिड़जो पर जुदा जुदा दरवाज़नि मां वञिजो. तंहिं हूंदे बि मां अल्लाह जी मर्ज़ीअ जे भेट में तव्हां लाइ कुझु नथो करे सघां. हुकुम उन्हीअ खां सवाइ ॿिए कंहिंजो बि नथो हले. उन्हीअ ते ई मूं भरोसो कयो आहे ऐं जंहिंखे बि भाड़णो आहे त उन्हीअ ते ई भाड़े.
ولما دخلوا من حيث أمرهم أبوهم ما كان يغني عنهم من الله من شيء إلا حاجة في نفس يعقوب قضاها وإنه لذو علم لما علمناه ولكن أكثر الناس لا يعلمون. ऐं थियो बि ईअं त जॾहिं हू पंहिंजे पीउ जे ॾिनल हिदायत मुताबिक़ शहर में दाख़िल थिया त संदन उहो हीलो अल्लाह जी मशयत जी भेट में कंहिं कम न आयो। बस याकूब जे दिल में जेको खुटको हो तंहिंजे लाहिण लाइ पंहिंजी कोशिश कई हुआई। बेशक हू असांजी ॾिनल तालीम जे करे वॾे इल्म वारो हो, पर घणा माण्हू मामले जी असुल हक़ीक़त खे ॼाणनि ई नथा। ولما دخلوا على يوسف آوى إليه أخاه قال إني أنا أخوك فلا تبتئس بما كانوا يعملون. हू यूसुफ वटि हाज़िर थिया त हुन पंहिंजे भाउ खे पाण वटि अलॻि घुरायो ऐं ॿुधायांइसि त मां तुंहिंजो उहो ई भाउ आहियां। हाणे तूं उन्हनि ॻाल्हियुनि जो को ॾुख न कर जेकी उहे कंदा आया आहिनि। فلما جهزهم بجهازهم جعل السقاية في رحل أخيه ثم أذن مؤذن أيتها العير إنكم لسارقون. जॾहिं यूसुफ भाउरनि जो सामान भराए रहियो हो त हुन पंहिंजे भाउ जे सामान में पंहिंजो प्यालो रखी छॾियो। पोइ हिकिड़े सॾण वारे सॾु करे चयो, ओ काफ़िले वारो, तव्हां त चोर आहियो। قالوا وأقبلوا عليهم ماذا تفقدون. उन्हनि मोटी अची पुछियुनि, तव्हांजो छा वियो आहे? قالوا نفقد صواع الملك ولمن جاء به حمل بعير وأنا به زعيم. सरकारी नौकरनि चयो, बादशाह जो प्यालो नथो लभे, जेको आणे ॾींदो उन लाइ अनाज जो उठ इनाम आहे, मां उन जो ज़िम्मो खणां थो। قالوا تالله لقد علمتم ما جئنا لنفسد في الأرض وما كنا سارقين. उन्हनि चयो, अल्लाह जो कसम, तव्हां चङी तरह ॼाणो था त असां हिन मुल्क में ॾफेड़ पैदा करण न आया आहियूं ऐं न की असां चोर आहियूं। قالوا فما جزاؤه إن كنتم كاذبين. हुननि चयुनि, चङो, जेकॾहिं तव्हांजी ॻाल्हि कूड़ी निकिती त पोइ चोर जी सज़ा छा आहे? قالوا جزاؤه من وجد في رحله فهو جزاؤه كذلك نجزي الظالمين. उन्हनि चयो, उन जी सज़ा जंहिंजी बि ॿोरीअ मां शइ निकिरे त उहो पाण ई पंहिंजी सज़ा तौरु झलियो वञे। असां वटि त अहिड़नि ज़ालिमनि जी इहा ई सज़ा आहे। فبدأ بأوعيتهم قبل وعاء أخيه ثم استخرجها من وعاء أخيه كذلك كدنا ليوسف ما كان ليأخذ أخاه في دين الملك إلا أن يشاء الله نرفع درجات من نشاء
وفوق كل ذي علم عليم. पोइ यूसुफ पंहिंजे भाउ जी ॿोरीअ खां अॻु हुननि जे ॿोरनि जी तलाशी वठणु शुरू कई ऐं पोइ पंहिंजे भाउ जी ॿोरीअ मां गुम थी वियल शइ कढी वरिताईं. अहिड़ीअ तरह असां यूसुफ ख़ातिर अटकल हलाई. हुनखे इहो अख़्तियार न हो जो बादशाह जे दीन मूजिबि पंहिंजे भाउ खे वठी सघे सवाइ उन जे जो अल्लाह जी मर्ज़ी ईअं हुजे. असां जंहिंजा बि चाहियूं दर्जा बुलंद करे छॾियूं था ऐं हिकु इल्म वारो अहिड़ो आहे जेको हर इल्म वारे खां मथभरो आहे. قالوا إن يسرق فقد سرق أخ له من قبل فأسرها يوسف في نفسه ولم يبدها لهم قال أنتم شر مكانا والله أعلم بما تصفون. उन्हनि भाउरनि चयो इहो जेकॾहिं चोरी करे त ताजुब जी ॻाल्हि नाहे. हिन खां अॻु संदसि भाउ बि चोरी कई हुई. यूसुफ इहो ॿुधी डुक भरे वियो ऐं उन जी हक़ीक़त मथनि न खोलियाईं. बसि एतिरो सोचियाईं त ॾाढा बुछड़ा माण्हू आहियो. जेको इल्ज़ाम था हणो उन जी हक़ीक़त अल्लाह चङी तरह ॼाणे थो. قالوا يا أيها العزيز إن له أبا شيخا كبيرا فخذ أحدنا مكانه إنا نراك من المحسنين. उन्हनि चयो ऐं बाख्तियार हाकिम हिन जो पीउ ॾाढो पोड़ो मुड़ुसु आहे. हिन जे बदिरां असां मां कंहिंखे खणी झल. असां तोखे ॾाढो अहसान कंदड़ था ॾिसूं. قال معاذ الله أن نأخذ إلا من وجدنا متاعنا عنده إنا إذا لظالمون. यूसुफ चयुनि अल्लाह जी पनाह ॿिए कंहिंखे असां कीअं था झले सघूं. जंहिं वटां असां पंहिंजो सामान लधो आहे उनखे छॾे ॿिए खे झलियोसूं त ज़ालिम थी पवंदासूं. فلما استيئسوا منه خلصوا نجيا قال كبيرهم ألم تعلموا أن أباكم قد أخذ عليكم موثقا من الله ومن قبل ما فرطتم في يوسف فلن أبرح الأرض حتى يأذن لي أبي أو يحكم الله لي وهو خير الحاكمين. जॾहिं हू यूसुफ खां मायूस थी विया त कुंड में वञी पाण में सलाह करण लॻा. जेको सभिनी खां वॾो हो तंहिं चयुनि तव्हांखे ख़बर नाहे त तव्हांजे पीउ तव्हां खां अल्लाह जो नालो विझी पको वाइदो वरितो हो ऐं हिन खां अॻु यूसुफ जे बारे में जेको कुसूर तव्हां करे चुका आहियो सो बि मालूम अथव. मां त हितां हटंदुसि न जेसी ताईं मुंहिंजो पीउ मूंखे इजाज़त न ॾिए या वरी अल्लाह ई मुंहिंजे बारे में को फ़ैसिलो करे जो हू सभिनी खां भलो फ़ैसिलो कंदड़ आहे. ارجعوا إلى أبيكم فقولوا يا أبانا إن ابنك سرق وما شهدنا إلا بما علمنا وما كنا للغيب حافظين. तव्हां वञी पीउ खे चओ त अबा तुंहिंजे पुट चोरी कई आहे. असां हुनखे चोरी कंदे न ॾिठो आहे. जेकी असांखे मालूम थियो आहे सो था ॿुधायूं ऐं असां ग़ैब जी चौकसी कंदड़ त न हुआसूं. واسأل القرية التي كنا فيها والعير التي أقبلنا فيها وإنا لصادقون. तूं उन ॻोठ जे माण्हुनि खां पुछी ॾिस जिते असां हुआसूं. उन जे काफ़िले खां बि पुछा कर जंहिंसां गॾिजी आया आहियूं.
असां बिल्कुलु सचा आहियूं। قال بل سولت لكم أنفسكم أمرا فصبر جميل عسى الله أن يأتيني بهم جميعا إنه هو العليم الحكيم। याकूब इहो किस्सो ॿुधी चयो, दरअसल तव्हांजे नफ़्स तव्हां लाइ वरी बि हिक वॾी ॻाल्हि खे आसान करे छॾियो, पोइ सब्र करण ई चङो आहे। उम्मीद आहे अल्लाह में त हू सभई आणे मूंसां मिलाईंदो। हू सभु कुझु ॼाणे थो ऐं संदसि सभु कम हिकमत ते ॿधल आहिनि। وتولى عنهم وقال يا أسفا على يوسف وابيضت عيناه من الحزن فهو كظيم। पोइ हू उन्हनि खे पुठी ॾेई वेही रहियो ऐं चवण लॻो, हाय यूसुफ। हू अंदरि अंदरि में पियो ॾुख में झुरंदो रहियो ऐं संदसि अखियूं अछियूं थी वयूं। قالوا تالله تفتأ تذكر يوسف حتى تكون حرضا أو تكون من الهالكين। पुटनि चयसि, अल्लाह जो कसम, तूं त पियो थो यको यूसुफ खे यादि करीं तां जो पाण खे ॻारे छॾींदे या मारे छॾींदे। قال إنما أشكو بثي وحزني إلى الله وأعلم من الله ما لا تعلمون। हुन चयनि, मां पंहिंजी परेशानीअ ऐं ग़म जी दाहत रुगो अल्लाह खे ई ॾियां थो ऐं अल्लाह खे जीअं मां थो सुञाणां तव्हां नथा सुञाणो। يا بني اذهبوا فتحسسوا من يوسف وأخيه ولا تيأسوا من روح الله إنه لا ييأس من روح الله إلا القوم الكافرون। पुटड़ो वञी यूसुफ ऐं संदसि भाउ जो को पतो लहो। अल्लाह जी रहमत खां नाउमीद न थियो, संदसि रहमत खां त काफ़र ई नाउमीद थींदा आहिनि। فلما دخلوا عليه قالوا يا أيها العزيز مسنا وأهلنا الضر وجئنا ببضاعة مزجاة فأوف لنا الكيل وتصدق علينا إن الله يجزي المتصدقين। जॾहिं हू मिस्र वञी यूसुफ आॾो हाज़िर थिया त अर्ज़ु कयाऊं त ऐं बाख़्तियार हाकिम, असां ऐं असांजा ॿार बच्चा सख़्त मुसीबत में आहियूं। असां तमामु थोरी मूड़ी खणी आया आहियूं। तूं असांखे मान भरे ॾे ऐं असांखे ख़ैरात तौर ॾे। अल्लाह ख़ैरात ॾींदड़नि खे अजुर ॾींदो आहे। قال هل علمتم ما فعلتم بيوسف وأخيه إذ أنتم جاهلون। चयाई, ख़बर अथव त तव्हां यूसुफ ऐं संदसि भाउ सां छा कयो हो जॾहिं तव्हां नादान हुयो। قالوا أئنك لأنت يوسف قال أنا يوسف وهذا أخي قد من الله علينا إنه من يتق ويصبر فإن الله لا يضيع أجر المحسنين। हुननि छिरक भरे चयो, हाँ इहो तूं ई आहीं छा यूसुफ? चयाई, हाओ मां यूसुफ आहियां ऐं हीउ मुंहिंजो भाउ आहे। अल्लाह असां ते अहसान कयो। हक़ीक़त इहा आहे त जेकॾहिं को तक़वा ऐं सब्र खां कमु वठे त अल्लाह अहिड़नि नेकनि जो अजुर न विञाईंदो आहे। قالوا تالله لقد آثرك الله علينا وإن كنا لخاطئين। उन्हनि चयो, अल्लाह जो कसम, बेशक
तोखे अल्लाह असां ते फज़ीलत ॾिनी ऐं असां सचपच गुनाहगार हुआसीं। قال لا تثريب عليكم اليوم يغفر الله لكم وهو أرحم الراحمين। हुन जवाब ॾिनो, अॼु तव्हां ते का मयार कान्हे, अल्लाह शल माफ़ करेव, हू सभिनी खां वधीक रहम कंदड़ आहे। اذهبوا بقميصي هذا فألقوه على وجه أبي يأت بصيرا وأتوني بأهلكم أجمعين। मुंहिंजी हीअ कमीस खणी वञो, पोइ अबे जे मुंहं ते लॻायो, हू वरी सॼो थी पवंदो ऐं पंहिंजो समूरो कुटुंब मूं वटि वठी अचो। ولما فصلت العير قال أبوهم إني لأجد ريح يوسف لولا أن تفندون। जॾहिं उहो काफ़िलो रवानो थियो त संदन पीउ चयो, मूंखे यूसुफ जी खुशबू थी अचे, पोइ खणी तव्हां मूंखे पीरीअ जे करे मत खसियल ई सम्झो। قالوا تالله إنك لفي ضلالك القديم। घर वारनि चयसि, अल्लाह जो कसम, तूं त अञा ताईं पंहिंजे अॻूणे सौदा में पियल आहीं। فلما أن جاء البشير ألقاه على وجهه فارتد بصيرا قال ألم أقل لكم إني أعلم من الله ما لا تعلمون। पोइ जॾहिं ख़ुशख़बरी आणींदड़ अची वियो त हुन इहा कमीस उन जे मुंहं ते खणी विधी ऐं पोइ संदसि नज़र मोटी आई। तॾहिं चयाईं, मां तव्हांखे न पिए चयो त मां अल्लाह वटां उहो थो ॼाणा जेको तव्हां नथा ॼाणो। قالوا يا أبانا استغفر لنا ذنوبنا إنا كنا خاطئين। सभई चवण लॻा, अब्बा तूं असांजे गुनाहनि जी बख़्शिश लाइ दुआ घुर, बराबरि असां ॾोही हुआसीं। قال سوف أستغفر لكم ربي إنه هو الغفور الرحيم। हुन चयो, मां ज़रूर पंहिंजे रब खे तव्हांजी बख़्शिश लाइ ॿाॾाईंदुसि, हू ॾाढो गफ़ूर रहीम आहे। فلما دخلوا على يوسف آوى إليه أبويه وقال ادخلوا مصر إن شاء الله آمين। पोइ जॾहिं उहे यूसुफ वटि पहुता त हुन पंहिंजे पीउ माउ खे पाण सां गॾु विहारियो ऐं पंहिंजे सॼे कुटुंब वारनि खे चयाईं त हाणे हलो शहर में, अल्लाह घुरियो त अमन ऐं आराम सां रहंदो। ورفع أبويه على العرش وخروا له سجدا وقال يا أبت هذا تأويل رؤياي من قبل قد جعلها ربي حقا وقد أحسن بي إذ أخرجني من السجن وجاء بكم من البدو من بعد أن نزغ الشيطان بيني وبين إخوتي إن ربي لطيف لما يشاء إنه هو العليم الحكيم। पंहिंजे पीउ माउ खे मथे चाढ़े पाण सां गॾु तख़्त ते विहारियाईं ऐं सभिनी बे अख़्तियार थी संदसि आॾो झुकी सजदो कयो। यूसुफ चयो, अबा इहो आहे ताबीर मुंहिंजे उन ख़्वाब जो जेको मां अॻु ॾिठो हो। मुंहिंजे पालणहार उनखे सचो कयो। उन जो अहसान आहे जो उन मूंखे क़ैद मां कढियो ऐं तव्हांखे ॿाहिराड़ीअ मां हिते आंदो। हालांकि शैतान त मुंहिंजे ऐं मुंहिंजे भाउरनि जे विच में ॾफेड़ विझी चुको हो।
हक़ीक़त इहा आहे त मुंहिंजो रब अणलिखे अंदाज़ में पंहिंजी मशीयत पूरी कंदो आहे। बेशक हू ॾाढो ॼाणंदड़ वॾो दानाव आहे। رب قد آتيتني من الملك وعلمتني من تأويل الأحاديث فاطر السماوات والأرض أنت ولي في الدنيا والآخرة توفني مسلما وألحقني بالصالحين। मुंहिंजा रब तो मूंखे हुकूमत ॾिनी ऐं ॻाल्हियुनि जे मतिलब ॾहण जो इल्मु ॾिनो ऐं आसमाननि ऐं ज़मीन जा पैदा कंदड़ तूं ई दुनिया ऐं आख़िरत में मुंहिंजो कारसाज़ आहीं। मुंहिंजो ख़ात्मो इस्लाम ते कर ऐं मूंखे सालिहनि में शामिल कर। ذلك من أنباء الغيب نوحيه إليك وما كنت لديهم إذ أجمعوا أمرهم وهم يمكرون وما أكثر الناس ولو حرصت بمؤمنين। ऐं नबी इहो किस्सो ग़ैब जे ख़बरुनि मंझां आहे जेकी असां तो ते वही करे रहिया आहियूं। न त तूं त उन्हनि वटि मौजूद न हुए जॾहिं यूसुफ जे भाउरनि पाण में गॾिजी सलाह करे सिट सिटी हुई, पर तूं खणी केतिरो बि पाण पतोड़ी उन्हनि मां घणा ईमान आणण वारा नाहिनि। وما تسألهم عليه من أجر إن هو إلا ذكر للعالمين। हालांकि तूं त खां को अजूरो बि कोन थो घुरीं। इहा त हिकिड़ी नसीहत आहे जेका दुनिया जे सभिनी माण्हुनि लाइ आहे। وكأين من آية في السماوات والأرض يمرون عليها وهم عنها معرضون। आसमाननि ऐं ज़मीन में केतिरियूं ई निशानियूं मौजूद आहिनि जिन वटां उहे माण्हू लंघंदा बि रहनि था पर मुंहुं मोड़ींदड़ आहिनि। وما يؤمن أكثرهم بالله إلا وهم مشركون। उन्हनि मां घणा त अल्लाह खे बि मञनि था पर ईअं जो साणस गॾु ॿियनि खे बि शरीक कनि था। أفأمنوا أن تأتيهم غاشية من عذاب الله أو تأتيهم الساعة بغتة وهم لا يشعرون। पोइ भला उहे अहिड़ा बेडपा थी विया आहिनि छा त अल्लाह जे अज़ाब वारी आफ़त खेनि अची सोगो न कंदी या वरी संदन बेख़बरीअ में क़यामत जी घड़ी ओचितो ई ओचितो अची मथनि न कड़कंदी। قل هذه سبيلي أدعو إلى الله على بصيرة أنا ومن اتبعني وسبحان الله وما أنا من المشركين। साफ़ तरह चई छॾीन त मुंहिंजो रस्तो त हीउ आहे, मां अल्लाह ॾांहुं सॼा थो, मां पाण बि रोशनीअ में पंहिंजो रस्तो चिट्टो ॾिसी रहियो आहियां ऐं जेकी मुंहिंजे पुठियां हलनि था उहे बि ऐं अल्लाह जी ज़ात पाक आहे ऐं शिरक कंदड़नि सां मुंहिंजो को बि वास्तो नाहे। وما أرسلنا من قبلك إلا رجالا نوحي إليهم من أهل القرى أفلم يسيروا في الأرض فينظروا كيف كان عاقبة الذين من قبلهم ولدار الآخرة خير للذين اتقوا أفلا تعقلون। ऐं नबी तोखां अॻु असां जेकी पैगंबर मोकिलिया हुआ से सभु इंसान ई हुआ ऐं उन्हनि ई ॻोठनि जे रहाकुनि मां हुआ ऐं उन्हनि ॾांहुं ई असां वही कंदा रहिया आहियूं। पोइ उहे माण्हू ज़मीन में घुमिया फिरिया न आहिनि छा जो उहा पछाड़ी न ॾिठी अथनि
जेका खाउन अॻु थी गुज़रियल क़ौमुनि जी थी। बेशक आख़िरत जो घर उन्हनि माण्हुनि लाइ वधीक भलो आहे जिन तक़वा अख़्तियार कई। छा अञा बि सम्झ न धारींदव? حتى إذا استيأس الرسل وظنوا أنهم قد كذبوا جاءهم نصرنا فنجي من نشاء ولا يرد بأسنا عن القوم المجرمين। ताजो जॾहिं पैगंबर माण्हुनि खां मायूस थी विया ऐं माण्हुनि बि सम्झियो त उन्हनि सां कूड़ ॻाल्हाए वियो आहे त पोइ असांजी मदद अची खेनि पहुती। पोइ अहिड़े मौक़े ते असां जंहिंखे मर्ज़ी पवे बचाए वठंदा आहियूं ऐं ॾोहारियुनि खां त असांजो अज़ाब टारे ई नथो सघिजे। لقد كان في قصصهم عبرة لأولي الألباب ما كان حديثا يفترى ولكن تصديق الذي بين يديه وتفصيل كل شيء وهدى ورحمة لقوم يؤمنون। आगाटनि माण्हुनि जे इन्हनि क़िस्सनि में अकुल वारनि लाइ सबक़ पिराइण जो सामान आहे। उहो जेकी कुझु बि क़ुर में ॿुधायो पियो वञे से के घड़ियल ॻाल्हियूं न आहिनि, बल्कि जेकी किताब हिन खां अॻु आया आहिनि उन्हनि जी तस्दीक आहे ऐं पिणु हर शइ खे खोले सम्झायो पियो वञे ऐं ईमान आणण वारनि लाइ हिदायत ऐं रहमत आहे।